कि पढ़े कहाँ जालो गोरी लभ के पढ़ाई। शिवानी सिंह जी गोले बड़ी साथे कि ढेर जदी भोला बात हो जाइला रही। हमार लाइन कि आँख के तोहरा कजरा झगड़ा के घर बा। ते गाना के जबरदस्त और वायरल लाइन बा कि रंगधार जब हमारे लभर बा तो कवना बात के डर गावे के काहे कि अश्लील गा के एक दिन लिखे रहे के मंच बहुत ज्यादा गौले बने। दूसरा के पीछे घूम घूम के बैठ के देखे आदमी 2-2 बजे 3-3 बजे रात तक बैठ के देखी, बस ई सोचे ई इंतजार में कि लास्ट में एगो गाना हमरा गावे। नमस्ते नमस्कार, स्वागत बा हमरा खबर भोजपुरी में। और आज हम आ चुकल बनी एक बहुत ही अच्छा गायक सीटू सिंह के पास, और यहाँ से जानल चाहेम कि यहाँ के गाना एगो वायरल होता, कौन गाना बा। स्वागत बा भैया। सबसे पहले रुगो स्वागत बा और खबर भोजपुरी के देखे वाला के सही बा हमर देवतुल जनता लोग के पांव छू के प्रणाम करत तनी। राउर एगो गाना बहुत ज्यादा ट्रेंड कर रहल बा सोशल मीडिया पर, रंगदारी वाला। तनी उर्दू सब पहले गा के सुना दी गाना जे हमरा तसल्ली हो जाओ। हमनी के हमार गाना भी रिलीज भइल बा हाले 6-7 दिन पहले, ताराचंडी फिल्म से गाना छूटल बा। पढ़े कहाँ जालो गोरी लभ के पढ़ाई। शिवानी सिंह जी गोले बड़ी साथे कि ढेर जदी भोला बात हो जाइला रही। हमार लाइन कि आँख के तोहरा कजरा झगड़ा के घर बा। ते गाना के जबरदस्त और वायरल लाइन बा कि रंगधार जब हमारे लभर बा तो कवना बात के डर। क्या बात, बहुत बढ़िया गाना बा भैया। और रउआ तनी शुरुआती दौर के बारे में, कैसे गायकी के सफर रहल, यहाँ तक बहुत लेवल तक पहुँच गई बानी, शुरू में कैसे कैसे गायकी कैनी, तो का सफर रहल तनी हमरा पब्लिक लोग के रउआ बता दी। कि शुरुआती दौर में बहुत तकलीफ आइल, बहुत कष्ट कैले बनी, मंच बहुत ज्यादा गौले बनी। दूसरा के पीछे घूम घूम के बैठ के देखे आदमी 2-2 बजे 3-3 बजे रात तक बैठ के देखी, बस ई सोचे ई इंतजार में कि लास्ट में एगो गाना हमरा गावे के मिली मंच। और आज देखी राउर मंच हम देखे नहीं तो दिल गदगद हो जाला, और गायकी सुन के हमार मन प्रसन्न हो जाला, हमार का पूरा जनता लोग के मन प्रसन्न हो जाला। बहुत अच्छा बात ही हमरा से कह देनी कि एक दिन रहे कि हाँ वेट करे के पड़त रहे, और आज राउर पब्लिक वेट करता कि कब सीटू सिंह मंच में आई और गाना गाई। बिल्कुल सही बात बा। और आज हमने के आपन मंच गावत नहीं जा, और सबसे आज ऐसा दिन आवता कि सबसे पहले हमने के एंट्री लोग हमने के इंतजार करता। और निशा उपाध्याय जी के साथ घूम घूम पहले कोरस गाए बैठ के। इसरे केकरा के देवल चाहतनी अपना भोजपुरी में, जब एगो लेवल प्राप्त कइनी तो सबसे ज्यादा एमे सहमति के कर रहुआ के साथ के दिले बा पूरा संघर्ष में रहुआ, वो आदमी के नाम हम जानल चाहतनी। देखिए रहल बात मंच के जे भी कलाकार बा, अगर हम मंच गावत नहीं तो सबका के देख के हम सीखले बानी। और हमरा से जे भी बड़ बा, उ चाहे उम्र में हमरा से छोट भी हो के जे हमरा से पहले गावत, सबके हम गुरु मानिला। और रहल बात एल्बम के दुनिया में, तो एल्बम के दुनिया में एगो ऐसा नाम, हमार पहला गाना रिलीज भइल रहे कि घड़ई तू जलवा चढ़ाला सो जो देवघरवा जइया बाद में। ना हमार कौन वहाँ के कोनो रिश्तेदार नहीं, ना हमारा कोनो जान पहचान रहे। भैया से बस एक बार फोन पे बात भइले, भैया के घर सासाराम पड़ी, नाम अभिषेक पांडे गोलू, वहाँ के भी हाल फिलहाल गाना बहुत ट्रेंड करता। और हमारा अभी जो रंगदार वाला गाना वहीं के कंपनी से रिलीज हुआ ताराचंडी फिल्म पर। भैया के एल्बम के दुनिया में अगर हमरा के कोई साथ देले बा, सपोर्ट कैले बा, तो अभिषेक पांडे गोलू। बहुत बहुत धन्यवाद ई चीज जान के। आखिर केहू ना केहू रहुआ के बिल्कुल इतना सपोर्ट कैले बा, इतना लेवल तक ले आइल बा। और एगो और कोनो गाना राउर होके जौन गईले हो कि जौन अच्छा थोड़ा सा गा के हमरा जनता लोग के बिल्कुल अभी public लोग गाना के हमने सुनाई। के बहुत बढ़िया आ रहल बा एगो गाना। और ई रंगदारे के मैटर वो हो कि रंगदार एगो लभर पटैले बनी और गांव टोला कस्बा हिलैले बनी, इहो जबरदस्त मैटर बा। और भोजपुरी में एगो गाना हम सुनल चाहतनी रउआ से, जौन रउआ खूब अच्छा लागत होके, राउर पर्सनल गाना होके उ। बिल्कुल हमार गाना भी एगो और शिल्पी राज जी के साथे बाजल रहे। देवघर के गाना रहे कि बढ़ल परे सोनिया या झोल वाला पनिया, अरे लेके राजा गोहिल बनी गिर हो। शिल्पी राज के और हमार गाना ये देवघर के बोलबम के गाना रहे, बहुत अच्छा दुलार प्यार मिलल। अभी हाल फिलहाल देवी गीत एगो हमार वायरल भई रहे। हाँ कि अरे मानिल तू हो मोहरो बतिया राजा, जाही के लिया वो दिया बतिया राजा, अवतारी मैया अरे संग भैरो भैया, आ झुलुआ लगा दनी के गछिया राजा, मानिल तू हो मोहरो बतिया राजा, जाही के लिया वो दिया बतिया राजा। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। और आगामी गाना के बारे में तनी कुछ बता दी। जी बिल्कुल आगामी गाना हमनी के बहुत बढ़िया बढ़िया गाना हमनी के प्रयास कैले बनी सन तैयार करे के। एक से एक फनी सॉन्ग बा, रंगदारी सॉन्ग बा, जो लोग के अच्छा लगे अश्लील से हट के।
अश्लील से हट के हमनी के अश्लील नहीं गावे के, काहे कि अश्लील गा के एक दिन नहीं रहे के नहीं बनेगा। हमनी के ऐसा कुछ करे के बा कि कुछ दिन तक ले लोग हमनी के जाने, जे भी जाने, प्यार दुलार सबकर बहुत मिलेला। और बहुत बढ़िया भैया। देखिए अश्लील गा के भी कोनो फायदा नहीं है, कई दिन उ लोग बाजता सही बात पते नहीं के लागत कि कहाँ गइलो, और जे शुरू से बार गावता है अच्छा गाना गावता ओकरा के सब लोग सुनता और सब ढेर लोग प्यार भोजपुरी के देता। इतिहास उठा के देख ले, जे भी अश्लील गौले बा, जे भी एक दिन में स्टार बने के कोशिश कैले बा, उ सबसे ज्यादा माई बहन करवैले बा। बहुत बिल्कुल गाली लोग सुनबे करला, का गानवा बाजेला तो पब्लिक में का वो लोग के बड़ाई करेला कि गरियबे करेला। ठीक बा, आज तक ले हमनी के जातिवाद गावे के कोशिश नहीं से कैले, लेकिन जातिवाद गाई रुआ सही बा, लेकिन अपना जाति के ऊंचा दिखावे के चक्कर में दूसरा के जाति के नीचे मत दिखाई। हाँ बिल्कुल, काहे ई बात बिल्कुल सही बा। अपन जाति के ऊंचा देखावेला, वो तो एगो आदमी है बा भाई, वो तो जाति है बा, ओके काहे नीचा देखावे रहुआ। सही लेकिन बात। अभी के जमाना में अभी के सिंगर लोग अपन जाति ऊंचा करेला, वायरल होकेला, हिट होकेला, कुछो गा देता कि लोग। आप अपने जाति को प्रमोट करिए, लेकिन दूसरे जाति को नीचे मत दिखाइए। मेरा कहना यही है, आप अपने जाति को प्रमोट करिए, लेकिन दूसरे जाति को नीचे मत दिखाइए। तो जे भी ऐसा करता भैया, अपन माई बहन करवाओ तर लो, बढ़िया से करवाओ तर लो। हाँ बिल्कुल, गाड़ी सुनते वालो। सही बात बा। चलिए बहुत अच्छा लगल आपसे मिल के। पेज पर अगर आप सब देखत तनी तो फॉलो करी, और चैनल पर देखत तनी तो सब्सक्राइब करी। धन्यवाद। जय हो, जय भोजपुरी।